देखे हो? नहीं देखे हो? तो दुआ नानी, ना नानी, हमर दादा के देखे हो? नहीं, बता मैं करूँ। महाराज जी तुम देखे हो? अरे, कहाँ गए रे बैरी? वो मौसी घर की पूरी का ज्यादा था, दिल मसक दिया सारा, पीछे से मचक गया पूरी। एक उम्र हवा। दादा, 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 मैं अभी 1 घंटा ताके हूँ, मैं देखा नहीं दादा। देखा, देखे दादा हे तो पूछा कि लड़का भुखाय तो नहीं, दादा पिया ले ना। दाई के मन ही अघाई तता यम्मो। ना दादा। ओए। कैसा गुस्सात रे, देख तो मैं मौसी घर ना बे, मैं तो ही अब ठीक है, भूख के मारे परान दिहूँ, मैं नहीं देखे तारा सकरी ढाक के, दिमाग मोर तो खराब हो गया। मैं बता के रहा हूँ कि मौसिया घर गई है रे। मौसिया घर है बताए रहे। अरे ना रे, एक बस जाऊ की यार, अरे। हाँ। एक बस जाऊ की। एक बस जाऊ की रे। हाँ। ना दादा। अउ अंधेर का का भाड़ा बर्तन लाने रहो रे। काय करत रही ना? अच्छा। वा मोही याद नहीं आवत रहिस ना, त मैं मने मन में सोचत रहूं, त मैं कहूं गुड्डू पांड़े लगन जाओ, सोचूं का खनाव हे। फेर ओखरे घर में गयो जयपाल। हाँ। नाव हे रे ओखर रे। ना रे मौसिया के नाव जो है हमार। हाँ, हाँ, वो साढ़ू जो है। अब साढ़ू को नहीं। मैं बिसर के कई घाव नहीं गया हूँ ना रे। कई घाव नहीं गया। दादा, ओए। अंधेर धन आ रहा है रे, का ये करत रही? हाँ, नेवता तो दी रहिस, नहीं जानस तैं का? हाँ, तो मैं खाए का गए, बोकरा भर मस्को में सब हाँ। कट सही है। काहे त बात देखा त खान खाए के परे रहते, ये मैं राधे नहीं है का बे? वो बोकरा के झोरे तो ढांठा मार दीस रे। हाँ, ठीक, ठीक। ज्यादा वो ठीक। तो खतरी मसाला का मसाला हाँ। दी रही। तैं तो बड़ा हुआ पाए, मौसिया घर त हे, केतना, केतना खाए, बड़ा, बड़ा बोकरा खाए, बर्रा खाए, मुंह भर्रा खाए। ए, अब मैं बताओ तो एगो प्रसादी, बहुत तो भूख लागे हे। तो मौसिया कहे अपन दादा के भेजिए सब लोहारा के बिहन्ने समेट के धरे हन कहा। अच्छा, हाँ। मौसिया कहे हाड़ा खाए का? हाँ, हाँ। अरे कौनो बात नहीं, अरे हाड़ा का, बोकरा के तो हाड़ा यार। अब तो हम बताऊं मैं? हाँ। कौन सा भीड़ लगे रही? का किया दादा? नारे बार हो जो आए हो। चल, छाता तरी मार, पानी बरसत। अरे, तरी में। बार हो जो आए हो आए रे। बार हो? अरे, का बार हो? नहीं जाना। हाँ। ए, देख, बार हो कहीं ना हो। कहीं ना हो। पहले काज करत ही ना। का था? लड़की लड़का के। अच्छा। टोरिया टोरवन के। टोरिया टोरवन। हाँ। तो न दादा टोरिया टोरवन तो छोट छोट रहत ही, तो खरे इतने बड़ बड़। अबे लड़की लड़का बड़े बड़े। तो लड़की लड़का तो माने 18-19। हाँ, हाँ, हाँ। नहीं। तो नहीं करे। हाँ। अबे तो तय अबे 12 साल के खुद है। ये। एखर दाई बिचारी। जनमत, जनमत तुही बता दे, अपन दाई का खाए। ये मौसी कहे त भोड़ू ले निकले हम। ना, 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 भोड़ू ले कहाँ निकलिए, तब वो तोर दाई नहीं रही, तो ना कहबे। हाँ, अइने कहे। तो मौसी कहे त भोड़ू ले निकले हम। वाह, नहीं समझे, तो मौसी ऐसे कहे कि दाई के याद झय करे, तो उसको कहे भोड़ू नहीं उतरे। हाँ। तो लड़की लड़कन के काज होवत हे। काज होवत ना दादा। फिर तब जाके लड़का होवत हे बे। तो ना दादा, मोर लड़का कबे होई? हाँ। हाँ, देखा लाई। ये खावा बता डारो कि हमें कुछ बात का पता है दादा, मत का बताओ। ना रे, लड़का तोर अबे कहाँ होई बे? तो अबे खुदे लड़का हस। तो ना रे, वो नहीं बड़ा तो घर होई गे नी। तोले बड़े जो है। हाँ? तोले बड़े खाले छोड़ जो है रे। ए, खाले। या तोर बाबा जो है। तो ना दादा, ओए। तो ये तो बता। ओए। तो घर लड़का होई गे। बाबा के। बाबा के नहीं रे, हाँ। नाती के। हाँ। ए, सुन ना। हाँ? तो काज होई के बाद लड़का होथे। तब ना बारहों होई बे। तो ना दादा, तो काज होय के बाद लड़का होय। हाँ, मोर काज नहीं होय, एकर लड़का होवत हे। तो ना दादा, तोर पेट में छींका रोज होई। लड़का होय होता। क्या हुआ कि तैं जउन हे ना, बे लड़का जात हस, तैं मोरे लड़का आहे रे, का जानी काखर लड़का आहे। तो मैं कहा तो हम तोरे पेट ले निकले, हम तो कहा तो ही। हाँ, हाँ, ठीक कहा, ठीक कहा, तैं बने कहा, तैं भूख लागे, जा तो पानी लेके आ। मैं नहीं जाते दादा। हाँ? मोरो काज कर देना रे। हाँ, जब तोर का अरे मोरो लड़का होई हो जल्दी रे। अरे मोर दिमाग कैसे खराब कर, पानी पहले ला। ना, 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 नहीं, हाँ। अरे तो मोर गेदुरा भुला। ओए, गेदुरा जाए। हाँ? ते पर मोरो काज करना रे, मोरो लड़का होई तो डौकी ले बंधे रही। ठीक है। हाँ। ठीक है। हाँ। अब मोहे तक गुस्सा के चढ़वा, एक बात तैं सुन ले। हाँ। आसो एक तो धान नहीं पाए। हाँ। एक तो हम कोदो बोए रहे तो सगला बरहा खा गए। वो धान का खाए तो सगला पानी बइरी इतना बोजरा रे। अब मैं अब कहाँ ले धान पाई होबे? धान नहीं ना रे, सगला बरत गेंदा बला खाए कना दे, अपन अपन घर ले खाए जाही। हाँ। पानी की व्यवस्था कोई नहीं। दिमाग तो बढ़िया लगा हुआ थी भोरठा में तो। वाह। ए बे भोरठा। हाँ। कौनो बार कहता है। ना रे। ओ? दादा जल्दी आ रे। सुन ना बताओ। वो दे पतंग के चोर चोर करत हे। ओखर हो जाए हे तब ना एक ओकर चोर चोर करत हे, तैं नहीं समझे। हाँ। तैं पहले ये बता। हाँ, हाँ। एक तो तैं अबे छोट है। ये पूरा बहरा जोत ले तू। अच्छा। हाँ। माने बहरा जोत ले तो माने तोर मैं शादी ब्याह कर दूं का? कहीं ना कहीं ये देखा तो तोर कितना बड़ है, देखा हो जाए। वो देखा इसका हो जाए। ओकर ना यार नाती नाती खेला दिया तो मोर हो जाए तो हम खेलाइए। हाँ, तो कहा तो ठीक, ठीक कहा तो पहले ये बताते। हाँ जी, पहले ये चीज चीज हो रही है। अच्छा, हाँ, ठीक है, कोनो बात नहीं। पहले तो ये बता। हाँ, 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 हाँ। कि कुछ लड़की देखे हा? हाँ, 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 देखे। हैं? अभी क्या देखे वैसे रही तो तू जल्दी। हम भाई जल्दी से, वो अपन घर में भग दी। हाँ। जा, जा ना जल्दी रे। अब मैं अब का जानो का जल्दी पे। अरे वो टंकी वाले के बगल में घुस जाइए। बीड़ी पेड़ है। हाँ, हाँ। बीड़ी तो लिया। बीड़ी तो लिया नहीं ना। टंकी है। हाँ। देखा बगल वाले घर में भस ले घुस जाइए। अच्छा। टंकी के बगल वाले में भस ले घुस। हाँ। वाह, वाह, वाह बेटा। ये तो तैं बता, हाँ। ये फरुहा के अंदर था पहले। चला दादा, इनका जन के गोबर करना सही है। ये पहले ठीक कराइए, रुक जा, फिर बताइए। हाँ। पहले तो एक फरुहा धर के हाँ, ले, ले, ले। अब पानी एक गिलास है। पानी है, मंगा दे, वैसे पानी के अकाल है। माने ते पानी उना लानी है, बहाना तो चाहिए दुनिया भर के। सुन बताओ। हाँ। मैं जान गए रहूं कि ते फरुहा धरे आए जात। मैं देखत, हाँ, हाँ, देखत तो रहूं। फरुहा धरे जात है। सुन बताओ। हाँ। तैं मैं जात हों देखे। हाँ। पड़वा चरावा के तो जाना नहीं है। ना जाई हूँ, मैं गोबर उठाई हूँ। वाह। ए दादा, ए बता दे। मैं इन पड़वन के, इन बर्तन के उठाई हूँ। अउ इन गइयन के नहीं उठाई हूँ। खाई तबे? ये पसैया दीदी पहुँचते हैं जी। ऐसा? हाँ। चल ठीक है। हाँ, तो तब वो पटरू संगवा दे, वो दे, वही तो पाछू पाछू आते हैं। ना, ना, ना। अपन दे का। हाँ, हाँ। बांध दे ना? हाँ। मैं जात हूँ। हाँ। हैं? हाँ, ठीक। हाँ, ठीक। जल्दी आ जाइए। हाँ, मैं फिर आवत हूँ ना। हाँ, जल्दी और आइए। कहूँ जा जाइए।